भाई, आजकल की छोरी इतनी पतली पतली हैं कि 15-20 नै कट्ठी करके एक झाड़ू बना ले। तै लोहा नहीं तो फौलाद है। क्या बात है, क्या बात है। तै लोहा नहीं तो फौलाद है। वाह, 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 वाह। तै मेरा दोस्त नहीं, तै मेरी औलाद है। अरे चिट्टे, काल तो तेरे भाई के रिश्ते आले आ रहे थे। फिर रे? फिर के, मुंह बना टिके। हैं बापू, तड़के मेरी बरात में जाएगा? हाँ, जाऊंगा। वो बापू, तू मन्नै अपनी बरात में लेके गया था? भाई। हाँ भाई। के काम करे करे तू? भाई, 6 दिन बेला रहूं, इतवार नै छुट्टी करूं। भाई, छोड़िए ना यो काम, बड़ा बढ़िया है। चल, काम आ। पूरा चिट्टे, तन्नै एक चीज दिखाऊं। यो रहा, यो रहा, यो रहा। ए, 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 यो रहा, देख बथुआ। म्हारे घर के भाई मेरे से कदे खुश नहीं हुए हैं। रात नै कहवैं सोंदा क्यों नहीं अर सवेरे कहवैं उठदा क्यों नहीं। ओ पागलां की ढाल तन्नै ढूंढता फिरूं। जे मैडम तेरा मेरा प्यार के बीच में दीवार आगी ना, यो यार तेरा उन्नै भी गिरवा देगा। यो साला मिस्त्री है। ए बापू, तेरे वास्ते किस तरह की बहू लेके आऊं? अरे तन्नै बहू देगा कौन है? हैं भाई। हाँ। म्हारै जद भी मेहमान आवैं, मैं उन्हां नै चाह की पूछूं। अच्छा। जिदे नाट जां हैं, मैं समझ जूं, साले ठंडे के चक्कर में। अरे राणा, आज तो सोणा लाग रहा है घणे, के रोला रप्पा है? यार, आज एक छोरी की वीडियो कॉल आणी थी और उसके आज इस मजाक में आज दिन में मैं तीन बार ही नहा लिया। ये आजकल के बालक इतने शरीफ हैं, जितने मर्जी मार लो उनके, मारा उल्टा एक भी नहीं, पर 500-600 गाल देके भाज जाएंगे। उरा भाई, छोरी ढंग से भी कोनी देखदी, अर घर आल्यां नै डर रहवै कदे म्हारा छोरा पसंद की शादी ना कर ले।